नेवाः म्येज्वःया दक्व न्यंपिन्त ज्वजलपा। थौंया 158काःगु नेवाः म्येज्वः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने थ्व शान्तराज शाक्य थ्यंकः वये धुन। थौंया ज्याझ्वलय् सकल न्यंमि पासापिन्त लसकुस दु। थौं नेपाल संवत् 1144 बछलाथ्व दशमी खः, अथे धइगु 2081 साल जेठ महिनाया 5 गते सन्चरबार। थ्व हे वइगु बसुबार खुन्हु एसियाय् ज्वर धकाः हनातःम्ह भगवान बुद्धया लुमन्ति बुद्ध संवत् 2568 क्यंगु स्वांया पुन्हि खः। थ्व खुन्हुयात भगवान बुद्धया जन्मदिं धाइ, तर सिद्धार्थ बूगु, सिद्धार्थं बुद्धत्व प्राप्त याःगु व भगवान बुद्ध महापरिनिर्वाण जूगु दिं धइगु वैशाख पुन्हि खुन्हु लाःगु जुल। वैशाख पुन्हियात बुद्ध जयन्ती धकाः नं धयावयाच्वन। तर जयन्ती धाल कि सुं मनू बूगु दिंयात जयन्ती धाइगु जुल। तर झीसं धयावयाच्वनागु बुद्ध जयन्ती सिद्धार्थ बूगु दिं जक मखु, बुद्धत्व प्राप्ति व निर्वाण प्राप्ति दिं जुयाः थ्वयात बुद्ध जयन्ती जक धाये मल्वः धइगु धाइपिं नं दु। बरु मेमेगु बौद्ध देशय् नं थ्व दिंयात स्वां नाप स्वाकाः हनातःगु पुन्हि जुयाः झीसं नं थ्वयात स्वांया पुन्हि धायेगु ल्वये फु धकाः तःदँ न्ह्यः सुदर्शन भन्तें नं च्वयातःगु च्वसु ब्वना। मेगु खँ, नेवाःत वज्रयान नाप प्रभावितपिं खः, इमिगु जीवनशैली, नखःचखः, संस्कृति संस्कार दक्व धइथें वज्रयान कथं न्ह्यानाच्वंगु खने दु। इमिसं वज्रयान कथं अर्थात् बौद्ध धर्म कथं 12 गू पुन्हियात छथांबेस कथं हना वयाच्वंगु दु। ज्याः पुन्हि, गुरु पुन्हि, गुँ पुन्हि, यँयाः पुन्हि, कतिः पुन्हि, सकिमना पुन्हि, यःमरि पुन्हि, मिला पुन्हि, सि पुन्हि, फः पुन्हि धायेथें तुं ल्हुति पुन्हि। थ्व दक्व पुन्हि नाप वज्रयानया छगू छगू कथं स्वापू दु। तर वज्रयान हे बुद्ध धर्म नाप सम्बन्धित जूसां थ्व स्वांया पुन्हि खुन्हु वज्रयानया नेवाःतय् छुं कथंया नखः अथवा चखः हनेमाःगु मदु। जुइफु हिन्दू शासकतय्गु आगमन न्ह्यः थ्व पुन्हि खुन्हु दिंयात छथांबेस कथं हना वयाच्वंगु दयेफु। बुद्ध जयन्ती धकाः धायेगु व थ्व खुन्हु बुद्ध जयन्ती धकाः नगर परिक्रमा यायेगु चलन लिपा तिनि वल धायेमाल। 2007 सालय् प्रजातन्त्र वये धुंकाः नेपालय् न्हना वनाच्वंगु वैशाख पुन्हि पुनर्जीवित जुयावःगु खने दु। थौं थ्वया प्रचार प्रसार व्यापक रूपं न्ह्याये धुंकूगु दु। आः थ्व नेपाःया छगू तःजिगु संस्कृति जुइ धुंकूगु दु। न्यंमि पासापिं, थ्व जिगु यकःति बिचाः खः, थ्व मिलय् नं मजुइफु, अथे जूसा क्षमा यानादी धइगु मनंतुना। नापं 2568 दँ क्यंगु स्वांया पुन्हि लसताय् सकलसित दुनुगलं हे भिन्तुना देछायाच्वना। भगवान बुद्धया धर्म धइगु हे दुःखं मुक्त जुइगु नं खः। मनूत सुख जूतले लय्ताया जुइ, छकूचा दुःख वल कि तसकं दुःख ताइगु जाति खः। थज्याःगु दुःखं मुक्त जुइगु थःपिनिगु हे ल्हातय् दु धइगु भगवान बुद्धं धयाबिज्याइ। आः थज्याःगु हे म्ये छपु न्यने, सुख यः न्ह्याम्हस्यां सुख यः, दुःख मयः सुयां दुःख मयः। झीगु जीवनय् सुख सी यःसा सुख सीगु लँपु म्हसीकि, झीगु जीवनय् सुख न्ह्याबलें ल्वहंहिति हाः थें हायाच्वनी। थथे धकाः म्ये चिनातःम्ह पति शान्तरत्न शाक्य खः। म्ये हालातःपिं प्रकाश श्रेष्ठ व संगीता शाक्य, अले लय् तयातःम्ह मानकृष्ण वावा। आः न्यनादिसँ छपु सुख यः न्ह्याम्हस्यां सुख यः। सुख यः न्ह्याम्हस्यां सुख यः, दुःख मयः सुयां दुःख मयः। सुख यः न्ह्याम्हस्यां सुख यः, दुःख मयः सुयां दुःख मयः। झीगु जीवन सुख सी यःसा सुख सीगु लँपु म्हसीकि। झीगु जीवन सुख सी यःसा सुख सीगु लँपु म्हसीकि। झीगु जीवनय् सुख न्ह्याबलें। झीगु जीवनय् सुख न्ह्याबलें। ल्वहंहिति हाः थें हायाच्वनी। सुख यः न्ह्याम्हस्यां सुख यः, दुःख मयः सुयां दुःख मयः। प्राणी हिंसा खुँज्या त्वःति, त्वःति यायेगु व्यभिचारी मखुगु खँ अय्‌लाः थ्वँ, त्वःति त्वनेगु त्वःति। खूच्या त्वःति, त्वःति यायेगु व्यभिचारी मखुगु खँ अय्‌ला थ्वँ त्वःति त्वनेगु त्वःति। छिगु जीवनय् सुख न्ह्याबलें, छिगु जीवनय् सुख न्ह्याबलें लुहिति हाथी हयाच्वनी। सुखयो न्ह्याम्हेस्यां सुखयो, दुःख मयो सुया दुःख मयो। निन्हु प्यन्हुया थ्व जिन्दगानी छुकिया मोने सुन्ति। सिना वनीगु स्वर्ग त्वःति, थन हे स्वर्ग लुइके। निन्हु प्यन्हुया थ्व जिन्दगानी छुकिया मोने सुन्ति। सिना वनीगु स्वर्ग त्वःति, थन हे स्वर्ग लुइके। छिगु जीवनय् सुख न्ह्याबलें, छिगु जीवनय् सुख न्ह्याबलें लुहिति हाथी हयाच्वनी। सुखयो न्ह्याम्हेस्यां सुखयो, दुःख मयो सुया दुःख मयो। लुम्बिनी बूम्ह शाक्यमुनि, नेपाःदे धाःथें भाग्यमानी। बुद्धया शिक्षा पालन याःसा, सकलें जुइ थन झी सुखी। लुम्बिनी बूम्ह शाक्यमुनि, नेपाःदे धाःथें भाग्यमानी। बुद्धया शिक्षा पालन याःसा, सकलें जुइ थन झी सुखी। छिगु जीवनय् सुख न्ह्याबलें, छिगु जीवनय् सुख न्ह्याबलें लुहिति हाथी हयाच्वनी। सुखयो न्ह्याम्हेस्यां सुखयो, दुःख मयो सुया दुःख मयो। सुखयो न्ह्याम्हेस्यां सुखयो, दुःख मयो सुया दुःख मयो, दुःख मयो, दुःख मयो, दुःख मयो। न्यनादिल थौंया न्हापांगु म्ये, धार्मिक म्ये, आध्यात्मिक म्ये, दार्शनिक म्ये। थ्व धुंकाः वंगु नेवाः म्युज्वः न्यनाः वःगु ज्वजलपा, भिन्तुना, सुभाय् नापं थीथी कथंया स्टिकर छ्वया हयाः सहभागिता ब्वयादीपिनिगु नां ब्वने। दक्वसिबय् न्हापां विजय दुवाल, रमेश कपाली, विद्या प्रधान परिवार, रवि जोशी, सञ्जीव बज्राचार्य, प्रतिमा बज्राचार्य, राजेश सिंह सुवाल, अमरबहादुर डंगोल, कान्छाभाइ कोजु, रत्नमाया जोशी, श्रीकृष्ण जोशी, राजु सिक्राकार, सुखदेव साहुखलः, नरेश यम श्रेष्ठ, नरेश श्रेष्ठ, सुदेश लाकार, जयप्रकाश शाक्य, रमेश कपाली, रानीशोभा महर्जन, गीता खड्गी, रत्नमाया घुलु, रवि जोशी व किरण खड्गी। थथे वंगु ज्याझ्वः चाहिँ मुक्कं गुम्हय्‌सिनं चाहिँ शेयर यानादीगु दु। उकी मध्ये सुदेश शिलाकार, पुरुषोत्तम तमखु, सानस्वती शाक्य, नरेश श्रेष्ठ, चन्द्र हेरा, सञ्जीव बज्राचार्य, रामबाबु श्रेष्ठ, मदनमान राजभण्डारी, राजेन्द्र सुवाल, जयप्रकाश शाक्य, निनु श्रेष्ठ, राजवीर डंगोल, नरेश यम श्रेष्ठ, कुसिक्वः, बासुरी खलः थेच्व 4, ध्वाखालपु यल, थथे थेच्व ललितपुर नेपाल, सम्पदा पुनर्जागरण तथा संरक्षण समूह गोदावरी व दकलय् लिपा रमेश कपाली खः। थ्व ज्याझ्वः चाहिँ नि मदनमान राजभण्डारीजुं निगू ग्रुपय् व रमेश कपालीजुं 21 ग्रुपय् शेयर यानादीगु जुल। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। थ्व धुंकाः आः कमेन्ट ब्वनीगु याये। दकलय् न्हापांगु कमेन्ट राजवीर डंगोलजु खः। वय्‌कःया कमेन्ट थुकथं दु। नेवाः म्ये नाप इतिहासया खँ नं न्यनेदइगु थ्व ज्याझ्वःया सवाः बिस्कं दु। गुरुजुप्रति कृतज्ञ धकाः चाहिँ वय्‌कलं च्वयादीगु दु। थथे निनु श्रेष्ठजुं ज्वजलपा धयादीथें तुं, राजेन्द्र वीर श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजजु, शशि राजवंशीजुं ज्वजलपा शान्तराज गुरुजु धयादीथें ज्योति तुलाधरजुं सुभाय् धयादीगु दु। थथे अलका देवी मल्लजुं ज्वजलपा शान्तराजजु, म्ये फुक्कं न्यनाः साप हे बांलाः तल, छिगु ज्याझ्वः निरन्तर न्ह्यायेमा धकाः भिन्तुना बियाच्वना धकाः चाहिँ वय्‌कलं भिन्तुना देछायादीथें तुं मदनमान राजभण्डारीजुं ज्वजलपा शान्तराजजु नमस्कार, भवतु सर्व मंगल। आज नेपाल सम्बत 1144/7,1/4,7 अर्थात् 1144 बछलाथ्व चौथी शनिबारको सबैलाई ज्वजलपा। भिं सुथ सबै निरोगी होऊन्। आज 2081 साल वैशाख 29 गते वैशाख शुक्ल चतुर्थी, 11 मे 2024 शनिबारको दिनमा श्री शनिदेवले हामी सबैको कल्याण गरून् धकाः चाहिँ वय्‌कलं चाहिँ थुकथं मनंतुनादीथें तुं जयप्रकाश शाक्यजुं ज्वजलपा शान्तराज दाजु, जितः ला थ्व ज्याझ्वः झीगु गुलि नं नेवाः ज्याझ्वःत दु, उकी मध्ये उत्कृष्टता, ई ब्यःयात लोकथं बाखं म्ये हाय्‌केगु छगू विशेषता खः। जितः नं केदार श्रेष्ठयागु तिसु तसकं यः, आशा याये मेगु ज्याझ्वलय् तिसु हानं न्यंकादी धकाः। चाकुमाकु सवाः नं जाःगु थ्व ज्याझ्वः सदां थिनाच्वने फयेमा, जय मांभाय् धकाः चाहिँ जयप्रकाश शाक्यजुं च्वयादिल हला। थुलि चाहिँ च्वछायादीगुलिं जयप्रकाश शाक्यजुयात सुभाय् दु। अले चाहिँ जिं छगू धायेमाःगु पति, केदार श्रेष्ठया चाहिँ गु टिप्सया बारे वय्‌कलं खँ ल्हानादिल हला। जिं नं वय्‌कःयात उखुन्हु छकः टिप्स कम माल धकाः धयागु खः। वय्‌कलं चाहिँ थौंकन्हय् जि उपन्यास च्वयाच्वनागुलिं चाहिँ थुकी ध्यान बिये मफयाच्वन धयाः चाहिँ धयादीगुलिं थ्व खँ जिं चाहिँ थन जानकारी बियागु जुल। उपन्यास केन्द्रित जुइमाःगुलिं वय्‌कःया चाहिँ थुकिपाखे ध्यान मवं धकाः थुइका का ला। लिपा चाहिँ वय्‌कःया फुर्सद दत ला वइ धइगु झीसं आशा याये। थथे राजा बज्राचार्यजुं थन्थाय् लाक म्ये रेकर्ड मजू ला कि जिथाय् नेटं ज्या मयाः धकाः च्वयादिल। थुकियात चाहिँ मदनमान राजभण्डारीजुं जिगु ला म्ये फुक्कं हे हाः धकाः च्वयादिल। राजा बज्राचार्यजु, थ्व चाहिँ कपिराइटया कारणं चाहिँ थुकथं समस्या वयाच्वंगु हे जुल ला। आः थ्व गनं हाः गनं महाः जुयाच्वन खनी। आः थुके चाहिँ जिं क्षमा फ्वनाच्वना। थथे ब्रह्मदेव श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजजु, सदां थें ज्याझ्वः नेवाः म्येझ्वः 157 लाई छःपिन्त आपालं सुभाय् धकाः चाहिँ वय्‌कलं च्वयादीगु दु। थ्व धुंकाः किशोर धुसः बज्राचार्यजुया चाहिँ कमेन्ट थुकथं दु। ज्वजलपा शान्तराज दाजु, म्हंफु जुइ धकाः भलसा कया। थौं सुथय् तःकःमछि म्येझ्वः वल ला वल ला धकाः स्वया, वया मच्वं। लाःसा म्हं मफुत ला, उकिं पोस्ट याये मखन ला धकाः च्वनागु मखु खनी। पिकः खुसिइ बल्ल पोस्ट तःगु हे इलय् लात, न्ह्याइपुक न्यने खन। उकिं उकिया निंतिं सुभाय् देछायाच्वना धकाः वय्‌कलं धयादीगु जुल ला। थुलि चिन्ता कयादीगुलिं चाहिँ किशोर धुसः बज्राचार्ययात जिगु चाहिँ विशेष सुभाय् दु। वय्‌कलं हानं थुकथं च्वयादीगु दु। छता खँ धाये मास्ति वल, व छु धाःसा थ्व ज्याझ्वः यक्वसिनं न्यनेगु यानाच्वंगु जुयाः नेवाः भाय् गथे यानाः च्वयेगु तरिका टिप्स छगू निगू कनेगु स्यनेगु याःसा ज्यू थें ताल धकाः नं वय्‌कलं धयादीगु दु। हानं थुकथं नं च्वयादिल। छाय्‌धाःसा व्याकरण सफू यक्वसिके मदये फु, फेसबुकय् यक्वसिनं व आखःलिसे चिनेमाःगु मच्यूसे ल्हाः ब्वय्‌काः खँग्वः च्वयेगु, लिफुति माःथाय् मखु, मखुथाय् लिफुति तयेगु यानाच्वंगु नं खना, जितः थ्व खँ मतिइ वःगु खः धकाः चाहिँ वय्‌कलं धयादीगु जुल ला। हानं च्वयादीगु दु, थौंकन्हय् मसय्‌कुसें मगाये धुंकल नेवाः भाय् व्याकरण, स्यूपिन्सं स्यनीगु मयाःसा सुनां स्यनी, अथे ला सय्‌केथाय् मदुगु ला मखु, साधारण छता निता स्यनेत क्लासय् भर्ना थ्यंक जुयाच्वने माः थें मच्वं हला। थौंयात थुलि हे जक जुल, मेगु लिपा धाये धकाः चाहिँ किशोर धुसः बज्राचार्यजुं चाहिँ च्वयादीगु जुल। वय्‌कलं धाःगु पति थन आः थुके झीसं कार्यक्रमय् थ्व हे ज्याझ्वलय् चाहिँ नेपाल भाषा स्यनीगु पति, विसर्ग गन तयेगु, गुकथं च्वयेगु पति चाहिँ छगू नं चाहिँ झीसं क्लास काये थें टिप्स बी दःसा ज्यू धकाः धयादीगु खः ला। आः थ्व खँ नं धयाच्वना साध्य हे मजू का थला। आः धयां जक थुइ मखु, झीपिं चाहिँ नेवाः भाय् सःपिं चाहिँ नापं च्वनाः 5-10 मिनेट खँ ल्हात ला चाहिँ थ्व विसर्ग गन थाय् तयेगु, गुकथं तयेगु, छु जुयाः विसर्ग तयेमाःगु धयागु खँ दक्व चाहिँ धाये फइ। थथे फेसबुक मार्फत धयाच्वने ला झन अलमल जुइगु सम्भव दुगुलिं थुकिपाखे झीसं कुतः मायाः, बरु छगू निगू खँ चाहिँ जिं लिपा धायेगु कुतः याये। कमेन्ट ब्वनीगु दिकाः आः छपु चाहिँ नि म्ये न्यने, भजन न्यने, सकल मानवपिन्त भिंगु लँपु छन्हु क्यनेत तथागतया जन्म जूगु दिं स्वांया पुन्हि। थौं झीपिं उपासक उपासिकापिं मुनाः जिं पाहां मथुल, तथागतयात देछाये नु धाःगु पति जुल। थ्व म्ये च्वयातःम्ह पति किशोर धुसः बज्राचार्य खः। अले थुकी संगीतकार अमरराज राजोपाध्याय, हालातःपिं गीता शाक्य, मन्जिल व अमोघवीर बज्राचार्य खः। न्यनादिसँ छपु बौद्ध म्ये। सकल मानवपिन्त भिंगु लँपु थन क्यनेत, सकल मानवपिन्त भिंगु लँपु थन क्यनेत, तथागतया जन्म जूगु दिं स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि। थौं झीपिं उपासक उपासिकापिं मुनाः छपसली ला तथागतयात देछाये नु, देछाये नु। सकल मानवपिन्त। धन जन सम्पत्ति, धन जन सम्पत्ति, धन जन सम्पत्ति। धन जन सम्पत्ति सुख शैल फुक्क त्वःताः बोधि ज्ञान लाना बिज्याःगु दिं स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि। थौं झीपिं उपासक उपासिकापिं मुनाः तथागतया लँपुइ झीसं पलाः न्ह्याके नु, पलाः न्ह्याके नु। सकल मानवपिन्त। जन्म मरणया, जन्म मरणया, जन्म मरणया। जन्म मरणया दुःख जुइगु फुक्क सीकाः निर्वाण पद लाना बिज्याःगु दिं स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि। थौं झीपिं उपासक उपासिकापिं मुनाः छपसं स्वानं तथागतयात देछाये नु, देछाये नु। सकल मानवपिन्त भिंगु लँपु थन क्यनेत, सकल मानवपिन्त भिंगु लँपु थन क्यनेत, तथागतया जन्म जूगु दिं स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि। म्ये धुंकाः मेगु कमेन्ट स्वये, मेगु कमेन्ट थुकथं दु। श्रीकृष्ण जोशी, वय्कलं थुकथं च्वयादिल। ज्वजलपा भिं सन्ध्या, द्यःसालीगु रथ निर्माण याइपिं इन्जिनियर व प्राविधिक पक्षय् अनुसन्धान यायेमाःगु छिगु बिचार साप हे बांलाः। धन्यवाद शाक्यज्यू धकाः चाहिँ नि श्रीकृष्ण जोशीजुं चाहिँ नि च्वयादीगु जुल। छिगु थ्व बिचारया लागि, थ्व कमेन्टया लागि जिगु यक्व यक्व सुभाय् दु। थथे सञ्जीव बज्राचार्यजुं छगू चाहिँ नि वय्कलं लिंक छ्वयाहयादीगु दु। थ्व लिंक जिं थन धया साध्य मजू, धाये मछिं जुल ला। थ्व लिंक चाहिँ नि वय्कलं चाहिँ नि माउथ हार्मोनिया पुयातःगु पति छपु धुनया चाहिँ नि लिंक खः। छिकपिन्सं चाहिँ नि थ्व कमेन्ट बक्सय् स्वल का धाःसा थ्व लिंक अन चाहिँ नि खंके फइ। अले थथे चाहिँ नि छिगु चाहिँ व धुन नं न्यने फइ। थथे ज्योतिरत्न शाक्यजुं च्वयादीगु दु। बुंगद्यः जात्रा इलय् सम्बन्धित म्ये नाप रेफरेन्स व क्याप्सन कथं बुंगद्यःया खः व ख्वपया भैल खःया भौतिक बनोट अर्थात् जापानया भुखाय् नाप तुलनाया बारे व्यक्त प्रस्तुति मननयोग्य जू, सुभाय्। छितः नं थ्व चाहिँ नि कमेन्टया लागि चाहिँ नि यक्व यक्व सुभाय् दु। अथे हानं चाहिँ नि वय्कलं थुकथं च्वयादीगु दु। अक्षय तृतीया सम्बन्धी मेगु नाप थ्व दिं खुन्हु येँया हनुमान ध्वाखा किलागःया दी प्याखं यनेमाः धाःगु जिं मस्यू। बरु थ्व दिं खुन्हु छुं दँनिसें असनया भिन्तुना गुथिं साखःति त्वंकेगु धयाबिज्याःगु ठीक हे जू। नापं छःपिन्सं 4 दँ 5 दँ न्ह्यः व आः नं थन ब्वनाबिज्याःगु बुंगद्यःया बारे जितः चासो जुयाः जिं छःपिन्त जिगु बुंगद्यःया बारे सफू छगू लःल्हायेगु इच्छा जुयाच्वंगुलिं आः बुंगद्यःया जात्रा नं सुरु जुइ धुंकल। जिं छःपिन्त नरेन्द्र श्रेष्ठ मार्फत देछाये। जिं वय्कःयात फोन याये, सुभाय् धकाः चाहिँ नि ज्योतिरत्न शाक्यजुं च्वयादीगु जुल हला। ज्योतिरत्न शाक्यजु चाहिँ नि कमेन्टया लागि चाहिँ नि हानं छकः सुभाय् दु। छिं चाहिँ नि थ्व दिं खुन्हु येँया हनुमान ध्वाखा किलागःया दी प्याखं यनेमाः धइगु जिं मस्यू धकाः छिसं च्वयादीगु जुल ला। थ्व चाहिँ नि गन कइ धाःसा जिं थ्व दिं खुन्हु किलागःया देव प्याखं हयाः हनुमान ध्वाखाया लाय्कुलिइ हुइकेगु नं याना वयाच्वंगु दु धकाः चाहिँ नि च्वयागु खः ला। थ्व चाहिँ नि डाक्टर चुन्दा बज्राचार्यया नेवाः तजिलजि धाःगु पति सफू पेजय् चाहिँ नि उल्लेख जुयाच्वंगु दु। जिं अनं हे कयागु खः। थ्व बारे जिं नं खास चाहिँ येँया उलि मस्यू। अले छिं गुपति छिगु बुंगद्यःया बाखं सफू बारे चाहिँ नि खँ पित यायेत नाडडाया पसलय् वने थ्व सफू जिं मखं, थौंकन्हय् जि उखें थुखें मनं ला। खंसा जिं थ्व न्यायेगु बिचार नं दु खः, तर जिगु चाहिँ नि नजरय् थ्व मलाःगुलिं जिं न्याये मखनाच्वना, छितः सुभाय् दु। थथे रमेश कपालजुं च्वयादिल, नेवाः म्येज्वः ल्याः 157 पूवंक न्यनाच्वनादीपिं सकल नियःपिन्त जिगु व्यक्तिगत ज्वजलपा व अभिवादन। सदां थें थौं नं पूवंक न्यनाः प्रस्तुतकर्ता झीथाय् सयौं दँ न्ह्यः दये धुंकूगु रथ व खःलिसे जापानया भुखाचं मस्यंक दय्कूगु छेँया प्रविधि झीसं अनुसन्धान याये बहःजूगु न्यना। थौं तक न्ह्यब्वयादीगु म्येजुलय् दकलय् कम म्ये प्यपुजा व धुन छपु नाप यानाः पञ्चतत्वं जाःगु न्यंकादिल। उकी मध्ये प्रस्तुतकर्तायात यक्व यक्व न्यागू न्यागू पतिंचां ज्वरय् यानाः ज्वजलपा यासें सुभाय् बियाच्वना धकाः चाहिँ नि वय्कलं च्वयादिल। रमेश कपालजु, थन न्यागू न्यागू पतिंचां धाये भचा मिले मजुल थें च्वं ला। झी न्यापतिं न्यापतिं धाये चलन दु नि, न्यागू पतिं धाये वल मखु, पतिं जुल ला न्यापतिं धाये माल, मला छपतिं निपतिं स्वपतिं प्यपतिं न्यापतिं। न्यापतिं पतिंचां ज्वरय् यानाः ज्वजलपा यासें सुभाय् बियाच्वना धकाः चाहिँ नि च्वयादीसा चाहिँ नि व्याकरण कथं शुद्ध जुइ थें च्वं का ला। म्येजुलय् राकेश खुस व आशा नकर्मीया जितः ला लुमनी मैचा हँस्दै हाँस्दै धाधां, अले सञ्जीव प्रधानया फेसबुकय् महाउ तर यलया नखःचखः बखान दुगु जिमिथाय् यलय् चाःहिउ वयाः जिपिं नाप धाःगु पति म्ये, अले गोपाल महर्जनया बुंगद्यः स्वः वनेनु पासापिं बुंगद्यः स्वः वनेनु धुंकाः जुजु बज्राचार्य व संगीता शाक्यया फय्खःचा थें तापाकं ब्वइगु थ्व मन बसय् तइम्ह धुंकाः दकलय् लिपा हनेबहःम्ह जयेश्वरमान सरया सालुगु गाचा सालमति धुन न्यने खन। थ्व दक्व म्येत च्वयाः लय्‌चिनाः हालादीपिं सकल सर्जकतय्‌त हानं हानं थ्व स्वयाः दुगंगु म्ये, संगीत व सः न्यने खनेमा धकाः आशावादी जुयाच्वना। नापं उखुन्हु धायेमाःगु धाये ल्वःमनाच्वंगु छकूचा खँ थन न्ह्यब्वये त्यना। व छु धाःसा व खः, न्यने मखन केदार दाइ, न्यने मखन, छाय् मसिल केदार दाइ, न्यने मखन, छिगु टिप न्यनाः जिमिसं न्ह्याइपुके मखन, न्यंकेगु कुतः यानादी माल, थथे मजिल धकाः चाहिँ नि वय्‌कलं च्वयादिल। आः थ्व टिप चाहिँ नि झी केदार दाइनं नं चाहिँ नि ब्वनादीगु हे दु जुइमाल। आः वय्‌कःया चाहिँ नि इलं लात धाःसा हानं झीसं टिप न्यने जुइ। थौंकन्हय् वय्‌कलं भचा इलं मलाः धकाः चाहिँ नि वय्‌कलं धयादिल ला। आः थथे नं तुं किरण खड्गीजुं चाहिँ नि थुकथं च्वयादीगु जुल। बुंगद्यः जात्राय् लसताय् ज्याझ्वः न्ह्याकूमि नाप सकल नियम पासापिन्त भिन्तुना। अक्षय तृतीया बारे छिपाखें यक्व खँ सीके खन, छितः आपालं आपाः सुभाय् धकाः चाहिँ नि वय्‌कलं सुभाय् बियादी थें जिं नं चाहिँ नि वय्‌कःयात सुभाय् बियाच्वना। थथे अनिल सुवालजुं चाहिँ नि थुकथं च्वयादीगु, नेवाः म्येज्वः 157 बांलाः, ज्याझ्वःया हलिमलि व ई मगाः थें च्वन, सुभाय् धकाः वय्‌कलं चाहिँ धयादिल ला। कमेन्टया लागि यक्व यक्व सुभाय् दु। आः थ्व ई मगाः धयागु बारे चाहिँ नि झी धायेगु न्हापा चलन दु नि, चिनी अप्वः नल ला चाहिँ नि खाइ सुनी धकाः थथे भगवान बुद्धं नं धायेगु या। नयेबलय् धयागु ककु छकू चाहिँ नि मजाय्‌क नयेमाः हं, अले चाहिँ नि नये सवाद याःच्वनी धाःगुलिं नं जिं नं थुकिपाखे भचा कुतः मयाः च्वनाच्वना नं अप्वः जुल ला चाहिँ नि पाउँ सुनी मखु ला धकाः। आः लिपा माला वन धकाः धाःसा चाहिँ नि झीसं चाहिँ नि छगू याये नं फु। थुके जिं लिपा बिचाः याये जुइ। छिगु सुझावया लागि हानं छकः सुभाय् बियाच्वना। थौंया दकलय् लिपांगु कमेन्ट दु पूर्णरत्न शाक्य, वय्‌कलं थुकथं च्वयादिल, थ्व ज्याझ्वः तसकं ग्यसुलाः न्यँन्यं ई वंगु हे मचाः, हाकनं छकः वान्स मोर धाये मास्ति वः। अथे जुयाः नं मेगु सञ्चरबार तक ला पिये मालीगु जुल। थुगु ज्याझ्वः न्यने धुंकाः ला थौंकन्हय् आपालं एफएम पाखें न्ह्याका वयाच्वंगु ज्याझ्वःत आपाः धइथें न्याला सवाः ताल का धकाः चाहिँ नि पूर्णरत्न शाक्यजुं चाहिँ नि च्वयादीगु जुल। पूर्णरत्न शाक्य, थ्व छिगु न्हापांगु कमेन्ट खः ला या निक्वःगु खः धाये मफुत। थ्व नेवाः मिजोयात च्वछायादीगुलिं यक्व सुभाय् दु, तर एफएमया ज्याझ्वःत नं बांलाः जू। तर थ्व नेवाः मिजो ल्यासे ल्याय्म्हतय् जक मखु, देश विदेशया वैज्ञानिक, डाक्टर, इन्जिनियर नापं बौद्धिक नियमपिं नं जूगुलिं थ्वयात भचा मेकथं न्ह्याका वयाच्वनागु खः। अथे जुयाः नं थ्वया सवाः मेकथं वःगु जुइ फु। छिगु कमेन्टया लागि यक्व यक्व सुभाय् दु। कमेन्ट ब्वनेगु क्वचाय्काः आः छपु मां लुमंकाः हालातःपति म्ये न्यने। थ्व म्ये उखुन्हु मांया ख्वाः स्वयेगु झ्वाःचानय् हाय्के दःसा ज्यू खः, तर उखुन्हु हाय्के मफयाः थौं म्ये हाय्के त्यना, न्यनादिसँ। लुमं जितः मां छ द्यः थें लुमं, छ लः थें लुमं। थ्व म्ये हालातःम्ह मिनर्वा देवी शाक्य खः, संगीत तयातःम्ह अले रचना नं नरेन मान खः, न्यनादिसँ। लुमं जितः मां छ द्यः थें लुमं, लुमं जितः मां छ लः थें लुमं, छ द्यः थें लुमं, छ लः थें लुमं। लुमं जितः मां छ द्यः थें लुमं, लुमं जितः मां छ लः थें लुमं, छ द्यः थें लुमं, छ लः थें लुमं, लुमं जितः मां। मांनं थें भिं मतिइ तयाः दुक्यंगु मतिना बीम्ह मेम्ह थन सु दइ, मेम्ह थन सु दइ। नांजाःम्ह म्ये च्वमिया म्ये छपु न्यने। झीसं यक्व न्यना वये धुंकूगु म्येया चाहिँ च्वमि खः। झीसं न्यना वःगु म्ये गांगामं दना वा, बस्ती बस्तिं दना वा, थ्व देय् ख्वाः हिलेत दना वा धाःगु पति म्ये खः। छगू इलय् कम्युनिस्ट समाजय् तसकं लोकंह्वाःगु थ्व म्ये दक्व धइथें कम्युनिस्टतय्सं न्यँ न्यँ जुरुक्क जुरुक्क दंगु दयेमाः। थ्व म्ये यक्व न्यंसां म्ये च्वयातःम्ह धाःसा अप्वः मनूतय्सं सी मखु। थ्व म्ये च्वमि खः श्याम तमोट। वय्कः स्वनिगलं पिने टक्सार भोजपुरय् विक्रम सम्वत 2010 साल असार 15 गते बूम्ह खः। अध्यापन व सामाजिक सेवाय् जुयादीम्ह वय्कःया तःपिमछि म्ये पिहां वये धुंकूगु दु। उकी मध्ये गांगामं दना वा नांगु छचाः सिडी नं पिहां वःगु दु। थ्व म्येचाकलय् वय्कलं जक चिनातःगु म्ये च्यापु म्ये दु। थ्व म्येचाः साहित्यकार नारद बज्राचार्यजुं थ्व ज्याझ्वलय् हाय्केत ज्यू धकाः बियादिल। वय्कःयात सुभाय् बिसें थ्व हे म्येचाकलय् च्वंगु थ्व म्ये छपु हाय्के। दन्नु दाजुकिजा, दन्नु तताकेहेँ, दन्नु सकल पासापिं, थःत थःम्हं हे म्हसीकेगु निंतिं छधी जुइनु पासापिं। थ्व म्ये च्वयातःम्ह श्याम तमोट हे जुल, लय् तयातःम्ह सुरेन्द्र श्रेष्ठ, अले हालातःपिं रामेश, रत्नशोभा, दीपा व सुरेन्द्र खः। न्यनादिसँ। दन्नु दाजुकिजा, दन्नु तताकेहेँ, दन्नु सकल पासापिं। थःत थःम्हं हे म्हसीकेगु निंतिं छधी जुइनु झीपिं। दन्नु दाजुकिजा, दन्नु तताकेहेँ, दन्नु सकल पासापिं। थःत थःम्हं हे म्हसीकेगु निंतिं छधी जुइनु झीपिं। भाषा मदुसा, संस्कृति मदुसा, दइ मखु न्हां थःगु पहिचान। भाषा मदुसा, संस्कृति मदुसा, दइ मखु न्हां थःगु पहिचान। धात्थें अप्वःगु ग्वः हे जक जुइ, गुम्हेसिके दइ मखु स्वज्ञान। दन्नु दाजुकिजा, दन्नु तताकेहेँ, दन्नु सकल पासापिं। थःत थःम्हं हे म्हसीकेगु निंतिं छधी जुइनु झीपिं। पुर्खां छु दु बियावंगु झीत, छु दु बीत झीके। पुर्खां छु दु बियावंगु झीत, छु दु बीत आः झीके। धन दौलत ला वने फु नं छन्हु बांलाक माःगु दु थुइके। दन्नु दाजुकिजा, दन्नु तताकेहेँ, दन्नु सकल पासापिं। थःत थःम्हं हे म्हसीकेगु निंतिं छधी जुइनु झीपिं। ज्वने फइ च्वपिना, हिपा च्वपिने गबले फइला। सुपाँ चखुला वने फइ च्वपिना, हिपा च्वपिने गबले फइला। खाता म्हसीका पलाः न्ह्याकूसा लच्छे मतिनिगु दइला। दनेनु दाजुकिजा, दनेनु तताकेहेँ, दनेनु सकल पासापिं। थःत थःम्हं हे म्हसीकेगु निंतिं छधी जुइनु झीपिं। दनेनु दाजुकिजा, दनेनु तताकेहेँ, दनेनु सकल पासापिं। थःत थःम्हं हे म्हसीकेगु निंतिं छधी जुइनु झीपिं। नांजाःम्ह श्याम तमोटं च्वयातःगु म्ये धुंकाः आः नेपाःया मेम्ह नांजाःम्ह जनम्येकार अर्थात् गीतकार, रचनाकारया छगू निजी खँ न्यने। थ्व खँ मेपिं सुयागु नं मखु, व हे नांजाःम्ह म्ये च्वमि दुर्गालाल श्रेष्ठयागु खः। म्ये च्वमि, कवि, प्याखं च्वमि दुर्गालाल श्रेष्ठं छगू पत्रिकां थथे न्यंगु जुयाच्वन। भृगुरामया खँ वःगुलिं छगू खँ न्यने मास्ति वल। दुर्गालाल व भृगुराम धाल कि नां दःपिं, प्वाः मदंपिं धाइगु खः ला थें। थुकिया लिसलय् म्ये च्वमि दुर्गालालजुं थुकथं लिसः बियादीगु जुयाच्वन, न्यनादिसँ। भृगुरामया ग्वाः ग्वाः पासापिं दु, अय्‌सां वइ दकलय् सत्तीम्ह पासा सकसिया जि हे जुइ। वनेच्वने न्ह्याथासं थुलि सःती कि जिपिं निम्हय् गुम्ह भृगुराम, गुम्ह दुर्गालाल धइगु हे मनूतय्‌त दापा नं जू खनी। छाय्‌धाःसा थौं नं जितः नापलाइपिं सुनां सुनां भृगुराम धकाः हे सम्बोधन याःनि। व नाप जिगु मचा सु जक मखु, ल्याय्‌म्ह सु तकं ल्याःचाः मदय्‌क हे ह्वनावन। मनं मतना मतना कथंया जिन्दगीया हिलाचाय् थ्यनाः नं कन्हय् छु जुइ च्यूताः मगासे जिपिं न्ह्याः वनावं च्वना। जिमिगु पहः खनाः त्वाःयापिं गुम्ह गुम्ह थकालिपिन्सं गुबलें गिबलें न्वखंक न्वाइ। आलबजि नयाः प्याखं छ्यलिइ च्वंगु भ्वाथः सुकुति घ्वंस्याः दुसा हाइ सञ्चपिं छिमिसं कन्हय् नौमति अर्थात् नौमति धइगु हन्डर, कन्हय् हन्डर नइबलय् सीका। नां दनाः भुतुरु याये ला, प्वाः छगः थने भाः मखंपिं, थुकथं न्वाइपिं ला दु, तर खःकथं माया याइपिं धाःसा सुं मदु। अथेसां जिमित दुःख मदु, सुयागु माया कायेत थ्व ख्यलय् वइगु नं मखु। दुःखय् नं सुखय् नं जिमिगु जीवन याउँक तुलाः हे च्वंगु दु। बरु थौं वयाः नुगः मछिंकाः थज्याःगु महत्त्वपूर्ण ज्या याइपिन्त राज्य व समाजं नं स्वयाब्यूगु जूसा जिपिं थुलि मजुइगु खइ। नापं झीगु सांस्कृतिक ख्यःया अवस्था नं थुलि भुइँभाँय् मदुनिगु खइ। थ्व जुल दुर्गालाल श्रेष्ठजुया छकू चाहिँ थःगु मनया खँ। थ्व कुचा सन्ध्या टाइम्सया विशेष तसपतिं चाहिँ साभार यानाः छिकपिन्त न्यंकागु जुल। थन टिप्स मरुलिं नं थुइत टिप्सया कथं न्ह्यब्वयागु जुल। आः वय्‌कः दुर्गालाल श्रेष्ठं च्वयातःगु म्ये न्यनादिसँ। स्वांया पुन्हि न्ह्यःने थ्यना वयाच्वंगुलिं बुद्धया म्ये न्यनादिसँ। भगवान ब्यु जितः दर्शन ब्यु, म्वाः बी म्वाः छुं मेगु, वा फय् वःसां छुं जूसां जिगु लँमपं छन्थाय् वयेगु, वयेगु थुलि हे बस भगवान छंगु ख्वाः जक हे स्वयेगु। थुकथं म्ये हालातःम्ह आनी छोइङ डोल्मा खः, थुकी लय् तयातःम्ह न्ह्यू बज्राचार्य, अले च्वयातःम्ह नकतिनि चाहिँ टिप्स न्यंकंम्ह पति दुर्गालाल श्रेष्ठ हे खः। भगवान ब्यु जितः दर्शन ब्यु, म्वाः बी म्वाः छुं मेगु, म्वाः बी म्वाः छुं मेगु। वा फय् वःसां छुं जूसां जिगु लँमपं छन्थाय् वयेगु, वयेगु थुलि बस भगवान छंगु ख्वाः जक हे खः स्वयेगु। वा फय् वःसां छुं जूसां जिगु लँमपं छन्थाय् वयेगु, वयेगु थुलि बस भगवान छंगु ख्वाः जक हे खः स्वयेगु। भगवान ब्यु जितः दर्शन ब्यु, म्वाः बी म्वाः छुं मेगु, म्वाः बी म्वाः छुं मेगु। छु हुया जिं छ्वयेगु। म्वायेगु थुलिं बस पंगाः चीका निन्हु जक हे खः वयेगु। छंगु ख्वाः जक स्वःसां हे नं क्लेश हुया जिं छ्वयेगु। म्वायेगु थुलिं बस पंगाः चीका निन्हु जक हे खः वयेगु। भगवान ब्यु जितः दर्शन ब्यु, म्वाः बी म्वाः छुं मेगु। म्वाः बी म्वाः छुं मेगु। उखुन्हु सञ्जीव बज्राचार्यजुं माउथ हार्मोनिकय् पुयातःगु धुन न्यनाः न्यंपिन्सं मेगु धुन नं न्यने दःसा ज्यू धइगु कमेन्ट च्वयादीगु जुल। न्यंपिनि इनापयात ध्यानय् तयाः वय्कलं थौंकन्हय् बुंगद्यः जात्रा जुयाः धन्यताय् लोकेश्वरी बोलया म्ये धुन पुया छ्वयाहयादीगु दु। थ्व म्ये नेवाः समाजय् तसकं चर्चित म्ये खः। थ्व म्ये सुथय् सुथय् आः नं बहाः बहिली त्वाःत्वालय् फल्चा हालेगु याः नि। धुन पुयातःम्ह पति सञ्जीव बज्राचार्य। न्यनाच्वनादिल शान्तराज शाक्यपाखें नेवाः मिजोः। थौंया 158क्वःगु नेवाः मिजोः क्वचाल। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकसित हाकनं छकः सुभाय् बियाच्वना। थौंयात थुलि हे जुल, मेगु वाःतकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बेर बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।